कपिलो गाजिकाळक लंबोदरश विकटो विघनायक धूम्रकेतो गळाधच्छो बालचंद्रो गजानन द्वार सहिता नामाने आपटी सुज्यादपे विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संगडे च वा विघ्नस्तस्य न जायते शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायते अमी सिद्धार्थ पूजतो यासुरासुरे सर्व विघ्न सगळाधिपते नमः सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते सर्वदा सर्व कार्येषु नास्तिं सा मंगलाय हरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं च बलं तदेव लक्ष्मीपतेसो लक्ष्मीपतेश्वरामि वक्रकुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा छोड़ दिया।